जिंदगी के असली खुशियां शांति केवल अभी के समय में बा। एखार्ट टोले के लिखल किताब द पावर ऑफ नाउ हमनी के सिखावेला कि कैसे अपन मन के विचार आ एह भावनात्मक बोझ से आजादी मिल सकेला। ई किताब में बहुत महत्वपूर्ण बिंदु बा जवन हर कोई आसानी से समझ सकेला। आइए ई किताब के खास बातन के बिंदु में देखल जाओ। एक, अभी के समय के महत्व हमनी के दुख आ तनाव के असली जड़ बा कि हम या तो बीता गैला बातन के लेके पछतावत बानी या भविष्य के लेके परेशान बानी। ई किताब सिखावेला कि अभी ही असली समय बा जहां हमनी के ध्यान केंद्रित करे के जरूरत बा। अगर हम वर्तमान में जिए के कला सीख ली पमा मावा ममा रे दिशा पाराम तई हर पल में सुकून आ खुशी पा सकीले। दो, मन के विचार से आजादी मन लगातार बातन के सोच सोच के हमनी के थकावत बा। टोले कहत बानी कि हमनी के मन के पैरी टूल बना के इस्तेमाल करे के चाही, ना कि ओकर गुलाम बने के। जब मन चुप हो जाला तब असली शांति के अनुभव होला। तीन, ईगो अहम के पहचान। ईगो मतलब मैं आ मेरा के भावना हमेशा दुख के जड़ होला। ई किताब सिखावेला कि ईगो के बस एगो नकली पहचान बा जवन हमनी के अंदर डर आ तनाव पैदा करेला। ईगो के पहचान के ओकरा पर नियंत्रण पावल जरूरी बा। चार, स्वीकृति के महत्व वर्तमान में जवन होखत बा ओकरा अपनावल बहुत जरूरी बा। स्वीकृति के मतलब ई ना कि हम हार मान ली, बल्कि जवन बा ओकरा समझी आ ओकरा अनुसार सही कदम उठाई। जब हम स्थिति के स्वीकार कर ली तो हमनी के अंदर शांति आ स्पष्टता आवेला। पांच, साधु आ झोला के कहानी। एगो साधु हमेशा एगो पुराना झोला लेके घूमे। लोग पूछते रहे चार तरह बंद ए झोला के काहे छोड़ ना दे। साधु जवाब देहलस, ई हमरा सब कुछ बा। ई कहानी से तोले सिखावेला कि लोग अक्सर पुरान याद, गुस्सा बना देता आ दुख के छोड़ ना पावेला। जब हम ई सब छोड़ी के खाली हो जाई तो हमनी के जिंदगी में खुशियां हल्कापन आ जाई। छे, हर पल में खुशी खोजल। हमनी के हर छोट चीज में खुशी देखे के सीखे के चाही, चाहे ई एक कप चाय होखे, चाहे अपनों के संग बितावल समय। जब हम हर पल के महत्व समझ ली तबे असली खुशी महसूस कर सकेनी। सात, चेतना अपार्थ के भूमिका। चेतना के मतलब बा अपने अंदर के भावनात्मक स्थिति आ मन के विचार के देखल। तोले कहत बाणी कि जब हमनी के चेतना जाग जाला तब हमनी के दिमाग शांत हो जाला। यह जागरूकता के माध्यम से हम अपन दुख आ तनाव के पार पा सकेनी। आठ, किताब से प्रेरणादायक संदेश। जिंदगी एक यात्रा बा जवन हर पल में बस रहल बा। ई किताब के मुख्य संदेश बा कि हर दिन हर पल एगो नया शुरुआत हो सकेला। नौ, व्यक्तिगत अनुभव से सीखल। तोले के खुद के डिप्रेशन आ दुख के गहरा से बाहर निकलल एक बहुत प्रेरणादायक उदाहरण बा। ऊ बतावत बाणी कि किसे मन के शांति आ वर्तमान के स्वीकृति से ऊ अपन जिंदगी बदल लें। 10, अभ्यास के महत्व। किताब में कई तरीका बतावल गईल बा, जैसे ध्यान, मेडिटेशन आ गहरी सांस लेवे के अभ्यास। ई सब तरीका हमनी के वर्तमान में लावे आ जीवन के सहज बनावे में मदद करेला। निष्कर्ष, द पावर ऑफ नाउ एगो किताब ना बल्कि एगो मार्गदर्शन हो। ई सिखावेला कि असली खुशी ना तो बीता कल में बा, ना भविष्य में, बल्कि अभी में बा। जब हम वर्तमान में जिए के कला सीख जाएं तो हमारा जिंदगी में सुकून आ संतोष के नवा शुरुआत हुई। हमार चैनल के सब्सक्राइब करी आ औरी किताबन के भोजपुरी हिंदी में सार सुन के प्रेरणा ली।